ती भट्टा काम ऐसे चने संगवारी हो, आगे जाबे तो घलो जल्दी आबे। अब खेदे हमर यहाँ जियो के टावर हे। जैसे कर लाइट हवे बोरिंग हे, अभी खुद से जात हे अभी। हेलो संगवारी हो, हमर दुर्गा भगत ऑफिशियल यूट्यूब चैनल में आप मन ला स्वागत हे संगवारी हो। और अभी बजत हे सुबह के 10 बजत हे संगवारी हो, और अभी माटी वाटी भिजात रहे संगवारी हो। और ये तरफ देख सकत हो, अतना कन मतलब भिगान संगवारी हो, और ये देख सकत हो घोल घोल ले मतलब फूट गे संगवारी हो। देख सकत हो मतलब यहाँ पानी भर रहिस, तेला एमे झीटे हन संगवारी हो, मतलब फूट गे। और ये दे अतना कन ईटा बनाए हन आज, और माटी घलो बाँचे संगवारी हो, ये दे अतना कन 100 सही बाँचे हे, और अतना कन बनाए हन। और अभी जाथन संगवारी हो भात खाए बर, भूख घलो लागिस ने, 10 बज गे ने। तो संगवारी हो, घर करा पहुँच गे ने, और देख सकत हो मतलब दुआर हा लिपाई उपाई करे हे, तो मतलब काफ़ी अच्छा दिखत संगवारी हो। और आ दे खात हे कुसुम भात, और ये दे हमर उस्मिता संगवारी हो, देख सकत हो कैसे भात खाथे, मुड़ी में घलो भात खाथे, मुड़ी घलो भात खाथे रे, हैं? वो जैसे करे खात संगवारी हो, जा दी जा, भात दी जा। और वहाँ एक झन आत हे, और यहाँ दे हमर बड़े छोकरी, कैसे खाना वाना हो गे? हाँ। तो संगवारी हो, मैं अभी ले बरस नहीं करे हूँ, अभी बरस वरस करत हूँ। यहाँ दे मोर बरस मन टंगा हे संगवारी हो, तो बरस करत रही? हाँ, मैं तो बरस करके चाय पिया हूँ। और मैं बरस नहीं करूँ संगवारी हो, 10 बज गे नहीं, और काय करबे, काम में 10 बजे, 11 बजे बरस करना पड़थे, है कि नहीं? हाँ। और हमर छोटे काम में तो उसने चने। एती भट्टा काम में ऐसे चने संगवारी हो, आगे जाबे तो घलो जल्दी आबे, और खाना खाबे तो घलो जल्दी खाबे नहीं। हाँ। अभी लकर लकर खाना वाना खा के फिर जाबो संगवारी हो। और हमर छोटे छोकरी है तो वही भी काय काय बालू वालू डोहारा संगवारी हो, तो बरस बरस करथे। तो संगवारी हो, एती भात और एती दाल साग दिस हे संगवारी हो। और अभी खाथों मैं खाना, और आज हमर छोटे छोकरी ये भी अभी खाना वाना निकाला संगवारी हो। और आज हमर बड़े छोकरी खात हे ओती। अरे रास्ता ला जाम करे संगवारी हो, यहाँ कोई मत आओ कहात हे। ये दे आगे हमर काय कहते हैं, जियो के टावर, सकत हे, इतना बढ़िया हमर जियो के टावर है। और संगवारी हो, भात खाथों यहाँ, भूख घलो लागिस ने अब्बड़। तो संगवारी हो, हमन खाना वाना खा के देख सकत हो, सब छाँय छाँय में बैठे हैं संगवारी हो। ये दे हमर छोटे छोकरी, और वहाँ देख झन बैठे हे, और मैं एकरा बैठे हूँ संगवारी हो, एकरा ईटा करा। मतलब घाम अतना है संगवारी हो, तो पूछो मत, देख सकत हो कतना घाम है। तो सब छाँय छाँय में बैठे हैं, तनिया के खा दे हन अउ, है कि नहीं? और अभी माटी घलो पलटी करना है संगवारी हो, फिर ईटा बनाना है। तो अब का ला बतान, हालत खराब है, है कि नहीं? हाँ। और कैसे घाम कैसे लागत है? बैगन। घाम ह तो भइगे लाग जात हे। मजा आ जात हे। मजा का लाई सजा ही आ गया। तो हमर ये जियो टावर है तो गन्ना खा संगवारी हो, दे हमर यहाँ जियो के टावर है। जैसे करे वैसे हो जाथे, अब जैसे करे वैसे हो जाही, समझ देख में देख सकत हे, तिहां ले खड़ा हो जात हे। तो अभी माटी वाटी पलटी करबो संगवारी हो, चलो पलटी करबो। हाँ। कि ईटा बनाबो पहली? कैसे करबो तो? तो संगवारी हो, एक दना ईटा घलो बाँचे हे, वहाँ दे बनाए बर माटी, और फिर खींचे बर हे, कैसे करबो अभी देखथन। माटी वाटी पलटी करबो तो ईटा पलटी बनाबो। हाँ, ये दे, अब मोबाइल पकड़ ली संगवारी हो, अभी छोड़ने वाला नहीं हो अभी। हाँ, अब ये मोबाइल आप चालू करही बस, अब देखत रही वीडियो मला। और देख सकत हो कतना कन लइका या काय कहते हैं, वहाँ दे करा जाथे संगवारी हो, वो दे करा रुख करा, ये दे हो ना, और ये दे केसर, अहू लुका क्यों रे? अहू मतलब ये दोनों के भाई हैं, मतलब ये छोटे हरे और ये मतलब बड़े हरे संगवारी हो दे, ओधा ओधा में लुकात हे। तो अभी माटी वाटी पलटी करथन संगवारी हो, अतनी अकन पलटी करो संगवारी हो, देख सकत हो। और एती अतना कन बाँचे हे संगवारी हो, एक झन पलटी करत हो। और वहाँ दे हमर दोनों छोकरी मन बनात हे ईटा, वहू मन छेदा डारिन ने, वो दे एक कन बाँचे हे, एक ठा बनही त बनही। और ये दे, अभी तो गड़ा कन बाँचे हे। अभी मला बलहूँ पलटी करे बर संगवारी हो, हालत खराब हो जात हे घाम में। हाँसत हे वहाँ दे। और तगड़ा धूप हे संगवारी हो, बहुत ही। तो संगवारी हो, हमर डौकी मन ह माटी खींचे बर आ गिन हे संगवारी हो दे। खींचे के शुरू कर दिस ने। और वो ह पानी डोहारे संगवारी हो, काबर कि माटी मतलब अंदर सीधे नहीं है, तो पानी आने लागत हे, तो वो पानी आनत हे। और अभी हमन दोनों झन खींचत हन, अभी थोड़ा से बचे संगवारी हो, पूरा हालत खराब हो जात हे, हालत खराब होथे नहीं, घाम बहुत लागत संगवारी हो, का बतान। एकदम घाम लागत हे। अभी पलटी करथन जल्दी से संगवारी हो, हमन माटी पलटी कर डारे हन, देख सकत हो, पूरा मतलब लिपाई उपाई कर दे हन संगवारी हो। और ये तरफ देख सकत हो, मतलब फूट गे रहिस हे तो पूरा मतलब गिल्ला हो गे हे मन ह, एकदम सुखही तब बनही संगवारी हो। मतलब शाम कुन मतलब ये मतलब साफ करे लागही। अभी तो फिलहाल गोड़ हाथ धोए जाथे संगवारी हो। और ये तो हमर छोटे बाई हा पानी उल्दत हे संगवारी हो, काय करे बर तो। और मैं जात हूँ बोरिंग, और आप मन ला दिखात हूँ संगवारी हो, ये दहा के बोरिंग कैसे रहथे तेला। अभी जात हूँ बोरिंग करा। तो संगवारी हो, हमन बोरिंग करा आ गे हन। यहाँ दे एमन गोड़ हाथ धोत हे संगवारी हो। और बोरिंग कैसे हे बताओ? कड़ा हे बे बोरिंग, थक लाग जाथे ओकर ले। बहुत कड़ा हे संगवारी हो ये बोरिंग ह। यहाँ के उत्तर प्रदेश के बोरिंग देख सकत हो, अइसने रथे। हाँ, कुछ इस प्रकार के, है कि नहीं? हाँ। और यहाँ पानी डाले लागथे संगवारी हो, तभे पानी निकलथे, नहीं तो नहीं निकले। हाँ। और कुछ समय बाद मतलब फिर नहीं निकले, फिर पानी डालबे तो फिर निकलथे संगवारी हो। और अइसने रथे बोरिंग ह यहाँ के। और अभी गोड़ हाथ धोथन संगवारी हो, पूरा चिकला चिकला हे गोड़ हाथ दे। तो एकदम टाइट हवे बोरिंग ह, अभी खुद से जात हे अभी ननी ह। और हमर दहा बोरिंग तो मतलब दूसरा रथे, पानी डाले नहीं लागे। एकदम पानी डाले लागथे, तभी तो पानी निकलथे संगवारी हो। तो संगवारी हो, हमन उ दहा नहा के आ गए संगवारी हो, और मतलब तैयार वैयार भी हो गए हन। और हमर बड़े छोकरी तो मतलब आते सार मतलब सुत गे संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ। यहाँ दे सुते हे और देखा से लइका मन ह मतलब मोबाइल में हमर कोहिनूर और मन ओकर संगवारी माने संगवारी हो, तो अभी गेम खेलत हे मन ह। और यहाँ दे हमर बड़े छोकरी ह तो सुते हे, अभी थोड़ा एला यही करत हो, कैसे करी तो। ये मतलब जाग गे संगवारी हो। और काय कथे, मतलब 10 बजे ले हमन ह ईंटा बनाथन संगवारी हो। और काय कथे, 10 बजे बंद करथन ईंटा बना के, ओकर बाद आथन खाना वाना खात, मतलब 11 बज जाथे संगवारी हो। और हमन ह 11 बजे सुतथन, है कि नहीं? हाँ। और ये अभी उठ गे संगवारी हो, काबर कि मैं ओला उठा देन। और मतलब डेली मतलब 10-11 बजे मतलब बंद करथन ईंटा बना के। हाँ। और ओकर सेती मतलब नींद घलो लागथे संगवारी हो, अतना जान ला। और ब्लॉग ला एंड करथन संगवारी हो। और आज के ब्लॉग कैसे लगिस कमेंट करके बताहू, और लाइक करहू और चैनल ला सब्सक्राइब करहू संगवारी हो। ओको कन दे रहे हम करो, और जल्दी से जल्दी 2000 करो संगवारी हो। और नेक्स्ट ब्लॉग मिलबो संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।